प्रदेश के मुखिया भूपेश बघेल मकर संक्रांति अउ पोंगल तिहार के दिहिस बधाई। मकर संक्रांति ल ऋतु परिवर्तन के तिहार बतात हुए प्रदेश समेत लोगन के जीवन म सुखद परिवर्तन के करिस कामना। गुरुवार के दिन प्रदेश भर म मिलिस 6015 नवा संक्रमित मरीज। कोरोना के तीसरा लहर आए के बाद पहली बार सात लोगन के होइस मौत। कोरोना के बाढ़त रफ्तार ल देखत हुए 10 से 15 दिन म पीक आए के संभावना। राजधानी रायपुर म कोरोना मरीज मन के संख्या म लगातार होवत हे बढ़ोतरी। स्वास्थ्य विभाग के मुताबिक वर्तमान म 8253 मरीज हे सक्रिय। एके दिन म 2020 नवा कोरोना मरीज के करे गइस पहिचान। नवा रायपुर म धरना करत बइठे ग्रामीण मन के संग एनआरडीए के नइ हो सकिस सुलह। नगरीय प्रशासन मंत्री कहिस, एनआरडीए द्वारा दिए गए हे बहुत काम। आंदोलन करइया मन अपन मांग पूरा करे के कहिस बात। धमतरी जिला के सेंचुआ गांव म करंट के चपेट म आए छह लोगन के जान बचइया 13 वर्षीय शौर्य प्रताप चंद्राकर ल गणतंत्र दिवस म राज्य वीरता पुरस्कार ले करे जाही सम्मानित। भिलाई के कैंप क्षेत्र म पाकिस्तान जिंदाबाद के नारा ल लेके मचिस बवाल। भाजपा नेता मन कांग्रेस पार्षद अउ एमआईसी मेंबर ऊपर लगाइस गंभीर आरोप। आरोप साबित होए म कांग्रेसी पार्षद इस्तीफा देहे के कहिस बात। कांकेर म मानवता ल शर्मसार करे वाला मामला आइस आघू। टेकाढोढा गांव के जंगल म नवजात के मिलिस लाश। रात भर बरसा म पड़े रहे के कारण जाड़ ले कुकड़ के शिशु के मौत होए के हे आशंका। सीएम के ड्यूटी बर बिलासपुर ले जांजगीर जावत पुलिस मन के बस ल ट्रक ह मारिस टक्कर। हादसा होए बस म 45 पुलिसकर्मी रहिस सवार। 10 पुलिसकर्मी हादसा म होइस घायल। टैंकर घोटाला ल लेके आंदोलन करत सिमगा जनपद अध्यक्ष अपन सदस्य मन संग पहुंचिस सीएम निवास। जनपद सीईओ के द्वारा 15वां वित्त अनुदान राशि ल लेके 12 नग टैंकर खरीदी म आर्थिक भ्रष्टाचार के आरोप लगात हुए निलंबन के करत हे मांग। कांकेर के लखनपुरी म एक बाइक चालक ह पावर हाउस के आघू बीचों बीच डिवाइडर म घुसाइस बाइक। बाइक म सवार तीन लोगन ल आइस गंभीर चोट। घायल मन ल चारामा सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म कराए गइस भर्ती। बलौदाबाजार जिला के नवा कलेक्टर के रूप म महासमुंद म पदस्थ कलेक्टर डोमन सिंह ल मिलिस प्रभार। अउ बलौदाबाजार कलेक्टर सुनील कुमार जैन ल विशेष सचिव शिक्षा के रूप म आगामी आदेश तक देहे गइस पदस्थापना। बलरामपुर के रघुनाथ नगर वन परिक्षेत्र अंतर्गत केनवारी पारा से लगे खेत म मिलिस भालू के शव। घटना स्थल म पहुंचिस वन विभाग के टीम। भालू के मौत के कारण हे अज्ञात। ये इलाका म इंसान ऊपर हमला करे के साथ भालू आबादी क्षेत्र म घुस के भोजन के करथे तलाश। मौसम खराब होए के कारण मुख्यमंत्री भूपेश बघेल के जांजगीर चांपा जिला के प्रस्तावित दौरा करे गइस स्थगित। बता दन, सीएम भूपेश बघेल ग्राम मोहतरा अउ कोसमंदा म आयोजित कार्यक्रम म होवइया रहिस शामिल। मुख्यमंत्री भूपेश बघेल जांजगीर चांपा के शिवरीनारायण थाना क्षेत्र म होए वाहन दुर्घटना म घायल पुलिस जवान मन के जानिस हालचाल। पुलिस महानिरीक्षक बिलासपुर रेंज से दूरभाष म चर्चा कर घटना के लिहिस जानकारी अउ मुख्यमंत्री ह घायल जवान मन के बेहतर उपचार बर दिहिस निर्देश। कोरबा के लोकप्रिय विधायक अउ प्रदेश के राजस्व मंत्री जयसिंह अग्रवाल ह बिना भेदभाव के वार्ड म विकास के बहावत हे गंगा। कोरबा के वार्ड नंबर 8 कुम्हार मोहल्ला म नाली अउ सड़क निर्माण के करे गइस भूमि पूजन। वार्डवासी मन ल संबोधित करत हुए अग्रवाल कहिस, जिला अउ वार्ड के विकास बर हर वार्ड म भूमि पूजन कर सड़क निर्माण अउ नाली जइसे आम समस्या ल करे जाथे दूर। सुपेला के नयापारा क्षेत्र म तेज रफ्तार ट्रेलर ह लिहिस युवक के जान। गुस्साए ग्रामीण मन करिन चक्का जाम। 3 से 4 किलोमीटर तक रोड के दूनों तरफ लगिस गाड़ी के लंबा कतार। युवक के शव सड़क म रख के ग्रामीण मन न्याय के करत हे मांग। स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम मुख्यमंत्री भूपेश बघेल से मुलाकात कर शिक्षा विभाग के कथित डायरी ल लेके आवत खबर ल संज्ञान म लेत हुए पूरा मामला के उच्च स्तरीय जांच कराए के करिस मांग। कांकेर अंतागढ़ के तडोकी थाना अंतर्गत कोसरुंडा गांव म नक्सली मन करिन आईईडी ब्लास्ट। ब्लास्ट म एक एसएसबी जवान के घायल होए के हे खबर। ब्लास्ट के बाद नक्सली मन कोसरुंडा कैंप तीर जवान मन सर्चिंग पार्टी ऊपर करिन हमला। घायल जवान ल लाए गइस अंतागढ़ अस्पताल। कांकेर एसपी करिस घटना के पुष्टि। धान खरीदी के तारीख आगू बढ़ाए के मांग ल कृषि मंत्री रविंद्र चौबे करिस खारिज। चौबे कहिस, राज्य म अभी तक लगभग 70 लाख मीट्रिक टन धान के हो चुके हे खरीदी अउ 1 करोड़ 5 लाख मीट्रिक टन धान खरीदी के रखे गए हे लक्ष्य। अइसे म धान खरीदी के सब्बो टारगेट कर लेहे जाही पूरा। कवर्धा जिला मुख्यालय के शासकीय नर्सिंग कॉलेज म होइस कोरोना विस्फोट। इहां के 12 छात्र के रिपोर्ट पाए गइस पॉजिटिव। एक साथ दर्जन भर छात्र के पॉजिटिव आए ले कॉलेज म मचिस हड़कंप। कलेक्टर रमेश शर्मा इलाका ल करिस कंटेनमेंट जोन घोषित। बिलासपुर सीपत अतिरिक्त तहसीलदार शशिभूषण सोनी करिस स्वास्थ्य केंद्र के निरीक्षण। मुख्य स्वास्थ्य अधिकारी डॉक्टर मरावी मिलिस अनुपस्थित। फ्रंटलाइन वर्कर के रूप म बूस्टर डोज के लगवाइस टीका। कई उपार्जन केंद्र के करिस दौरा। बरसा म धान के उचित रख-रखाव, उठाव समेत किसान मन के समस्या के लिहिस जानकारी अउ संक्रमण के बचाव बर निर्देश के बावजूद मास्क नइ लगवइया दुकानदार, राहगीर ऊपर ठोंकिस चालान। डोंगरगढ़ ब्लॉक के करीब 10 किलोमीटर दूरिहा जामरी गांव म आए जाए बर एक ही मेन रोड रस्ता हे मुड़पार, जेमा खतरनाक मोड़ के कारण आए दिन होवत रहिथे दुर्घटना। कुछ दिन पहिली ट्रैक्टर अउ मोटरसाइकिल के हो गए रहिस टक्कर। जामरी के लोगन एही रस्ता ले करथे आना जाना। ये रस्ता के पास लगे पेड़ पौधा ल कटवाए म राहगीर मन ल आवागमन म नइ होवय कोनो खतरा। अइसे म प्रशासन ल ए कति देना चाही ध्यान। सारंगढ़ शहर के फुलझरिया पारा म दू गुट के बीच आपसी रंजिश के चलत जम के होइस मारपीट। ये दौरान जम के चलिस तलवार अउ लाठी। एक पक्ष दूसर पक्ष के युवक मन ऊपर तलवार से करिस हमला। मारपीट म एक युवक बुरा तरह से होइस घायल। मारपीट करइया तीन आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार अउ आरोपी मन के तलाश हे जारी। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।